You are watching Puneet Atkan 45. Good morning everyone, welcome to this another vlog. तो भाई साहब, कहा था कि जैसे कि हमने आपको कि सुबह जल्दी आएंगे, लेकिन जल्दी आँख खुली नहीं, तो अभी आया भाई, 8 का टाइम हो रहा है। यूवी को भी मैं ले आया हूँ, अंकित और पहले से ही आ रे भाई यहाँ पर, ठीक है। पता नहीं क्या काम दिया होगा सर, सरानंद है मास्टर जी आगे, ठीक है। बाकी थोड़ी सी धूप है, थोड़ा सा ठंडा मौसम है, यानी कि ना गर्मी है ना सर्दी है, ठीक है। चल भाई, अंकित और मैं दिखाते हैं आपको। बाकी यार इनके लिए रोटी लाना भूल गया मैं भाई। यहाँ आके देखा अंकित भाई फिलहाल लग गया बॉलिंग की प्रैक्टिस करण। पहले तो भाई यहाँ पर पानी में रहा था, बोला लॉन्ग जंप की प्रैक्टिस करेंगे। फिर मैंने कहा मैं बॉलिंग करूँ, सेम लॉन्ग जंप की प्रैक्टिस है। तो यो लग गया भाई फिलहाल अब बॉलिंग पे। मैडम खिलाण ले जाएंगे भाई। खेलण जाओगा भाई छोरा, ठीक है। बाकी यूवी मैंने भेज रखा भाई बैट लेने, देखे कितनी देर में आओगा। ला भाई अंकित क्या है बॉल, देखो तो हम। बच गया भाई थोड़ा बोल्ड होने तै, ठीक है। यूवी की भी आवाज आएगी भाई, यूवी भी आ लिया, चल मिलवा उससे। भाई लगे रहे थे प्रैक्टिस पे, आ चुका यूवी भाई, बैट लेने जा रहा था, बताया था आप तै। यो रहा भाई, तो भाई बताया था आप तै कि यूवी जा रहा है बैट लेने, यूवी आ चुका भाई। अंकित ने बोल्ड कर दिया भाई, यॉर्कर मारी आई ने, ठीक है। यॉर्कर तो इसकी मैं देखूंगा भाई, मैं लेकर खड़े होऊंगा बैट वहाँ पे, मेरी बैटिंग की हो जाएगी, यूवी की हो जाएगी भाई कैचिंग की, इसने आगे खड़ा कर दूंगा। और अंकित अपनी बॉलिंग पर लगे रहा है एकदम। ले भाई ना जचाई थी किल्ली, ये फिर गेर दी, ठीक है। चल भाई कर ले प्रैक्टिस, फिर मिला आप तै। ये भाई प्रैक्टिस चालू, ठीक है। बताया था आप तै कि मैं बैटिंग कर रहा हूँ और यूवी और अंकित भाई, ठीक है, थोड़ी थोड़ी बॉलिंग। बाकी यहाँ ध्रुव भी आया भाई, ध्रुव एक नंबर के शॉट मार रहा है, तो देख लो भाई, ठीक है। यो कर रहा बॉलिंग, आगे खड़े यूवी। चल भाई कर ले प्रैक्टिस ना, ये मैं कहूँगा कि हमारी प्रैक्टिस नहीं करा रहा। प्रैक्टिस करके आया, थोड़ी देर बैठ चुके हैं भाई, ठीक है। थक रहे भाई, मैंने करी बैटिंग की, इन्ना करी भाई बॉलिंग की, देख सको तो हमें। कैचिंग की भी। और कैचिंग की भी भाई, ठीक है। फिलहाल भाई यहाँ पार्क में लग रहे हैं बच्चे, आपने दिख दियो तो ये देखो थ्रो की प्रैक्टिस करने, जो कल बताई थी कैसे कर रहे हैं, फट्टी फट्टी मार मूर के। चलो भाई ये भी करते रहो, यहाँ भाई थोड़ी देर बैठेंगे, जद मिले। भाई बैठे थे, पानी पीने लग गए भाई। देख सको हम बिसलेरी आओ भाई आजकल तो। नकली। नकली भाभी, दुकान बस नहीं है। उससे बिसलेरी है, कति सेम बनी में फ्लेवर। बाकी कल भाई पूरा भाई का बर्थडे था, इन्हें पार्टी दी नहीं। ओ भाई झूठे रहा। और देख लो। झूठ बोला भाई, एक 20 वाली दूध की बोतल दे भाई, वो मैंने कुछ क्या हुआ यो। बाकी मेरी तो इच्छा रे वाला भाई, मुंह लाग बिसलेरी। दुकान है भाई, दुकान है। दुकान है बंदा का। बहुत बड़ी। पसीने आप देख सको भाई, इतनी प्रैक्टिस करी हमने। इन्हें बैटिंग की करी, मैंने लगातार पांच ओवर बॉलिंग करती है। ये हुई ना भी करी है भाई। तीन ओवर मैंने। भाई पानी पुनी पी के चल पड़े घर पे। गर्मी हो गई थी भाई ज्यादा, फिर और तो क्या ही खेल है। पसीने भाई सब बहुत आ रहे हैं। बाकी अपने साथ आ लिए हैं, ये भी जाऊँ भाई घर पे। सब्सक्राइबर हमें मारे। ठीक है, शाम ने आऊँगे भाई सीधा, तो धूप तो बहुत ज़्यादा हो रही है। ये मिलेंगे आपने शाम ने, मैं तो व्लॉग ना रखूँगा कंटिन्यू। भाई साहब, इब जान लग रहा तारा भाई दुकान पे, केले लेकर आऊँ भाई, ठीक है। बाकी अंकित भी वो मिल गया भाई आड़े, यो भी रानी की चल रहा। ना भाई, पैसे आ रहे हैं, ठीक है। मैं दुकान में पहुंच जू भाई, घर पे तो मैं पैसे लेकर आया हूँ। बाकी दिखा भाई, किसका कार्ड ले रहा? हाँ, ले रहा हूँ, एटीएम कार्ड। आधार कार्ड में तेरे पे कौन काटेगा? और काटे नहीं करते। तेरी माँ का लगा अंगूठा। बताइए भाई, इससे वो आधार कार्ड तेरे पे कटवा है। मेरा है और मैं तो रोज कटवा। मैं दुकान में पहुंच जू, मिलूँ। भाई साहब, इब जान लग रहा तारा भाई दुकान पे, केले लेकर आऊँ भाई, ठीक है। बाकी अंकित भी वो मिल गया भाई आड़े, यो भी रानी की चल रहा। ना भाई, पैसे आ रहे हैं, ठीक है। मैं दुकान में पहुंच जू भाई, घर पे तो मैं पैसे लेकर आया हूँ। बाकी दिखा भाई, किसका कार्ड ले रहा? हाँ, ले रहा हूँ, एटीएम कार्ड। आधार कार्ड में तेरे पे कौन काटेगा? और काटे नहीं करते। तेरी माँ का लगा अंगूठा। बताइए भाई, इससे वो आधार कार्ड तेरे पे कटवा है। मेरा है और मैं तो रोज कटवा। मैं दुकान में पहुंच जू, मिलूँ। दुकान पे था, इब तारे भाई ने कर दी जूस बनाने की तैयारी। देख सको आप, तुम सारा सौदा घेर दिया भाई मैं, ठीक है। चल भाई, बन जा जूस, फिर पीता हूँ मैं जूस, फिर मिलता हूँ आपको। जूस पीने के बाद तुम्हारा भाई नहा लिया, देख सको भाई तुम, ठीक है। गर्मी हो रही थी, फिर मैं चल नहा ही लूँ, क्योंकि अब निकल चुकी है भाई धूप। कोई प्लान नहीं था नहाने का, मैं सोच रहा था कि छुट्टी है, किसी टाइम पे नहा लूँगा, लेकिन गर्मी की वजह तै नहाना पड़ा भाई, ठीक है। तो फिलहाल भाई मैं व्लॉग एडिट तो मैंने कर दिया, अब गेरा भाई व्लॉग नहाते ही गेर दिया था, नहाने के 2 मिनट बाद ही बनाई है मैंने वीडियो। तो भाई मैं अंदर टीवी देखूँगा, अब चल ही रहा भाई टीवी, गाने देखने लग रही भाई मेरी बहन। मैं भाई अपनी बहन का फेस रिवील करूँगा सबसे पहले, जो मेरी छोटी सिस्टर है, छोटी बहन है यानी कि जो मेरी, उसका फेस रिवील जब होएगा जब मेरा चैनल मोनेटाइज हो जाएगा। बाकी फैमिली का धीरे धीरे होता रहेगा। तो भाई जल्दी से जल्दी चैनल को मोनेटाइज कराएं। चैनल पर भाई 2000 सब्सक्राइबर तो हो चुके हैं, बस अब वैलिड पब्लिक आवर बाकी है, तो वीडियो को पूरा ज़रूर देखें, जिससे मेरा वैलिड पब्लिक आवर भी कंप्लीट हो जाएगा। भाई घर पे टीवी देखने लग रहा था, फिर घर के बोले दही लिया, परोठे बनने लग रहे, तो थारा भाई दही लेकर जान लग रहा घर पे। बाकी आप इनतै मिल सको भाई, अंकुश और यूवी तै, ठीक है। ये भाई मेरे के ले आके रास्ते पे आ गए थे, फिर मैं इन्हें भी ले आया। चल पहुँच जूँ मैं घर पे, धूप ज़्यादा हो रही है भाई, गर्मी तो आज बहुत हो रही है। इन्हें बेरा लग गया कि ना हांडे जाओ ये तो। थारे घर आए चल लेंगे। बोला म्हारे घर आए चल ले, म्हारे के हो रहा है। चल भाई मैं तो घर पहुँचूँ। दही लेके तुम्हारा भाई पहुँच गया था घर पे। ये खान लग गया भाई परोठे, देख सको तम, ठीक है। चल भाई परोठे खा के, मैं भूख तो लग रही है, परोठे खाने के बाद ही मिलता हूँ आपको। तो भाई परोठे खा के थारा भाई देखने लग गया टीवी, ठीक है भाई, टीवी देखने लग रहा हूँ मैं तो जद का। रोटी खाते देख सको भाई तम, फिल्म देखने लग रहे भाई दादी माँ। चल भाई फिल्म देखता ही रहूँगा मैं तो, मिलता हूँ आपको थोड़ी देर में। भाई मैं घर पे लेट ही रहा था, बाहर रुक्के मारन लग गए भाई अंकुश और यूवी। यो अंकुश री, यो यूवी री आयो अंकुश, देख ले भाई। ब्याह में जा रहे थे भाई, आइसक्रीम लेके आए भाई, मेरी थी भी। ये दोबारा जाओ भाई, मेरे ती भी ले आऊंगे। फिर वहाँ मैंने खाई नहीं भाई, दोबारा जाओ, ठीक है। चल भाई, ये पहुँच जाए ना, जब आऊंगे वापस, ये के लेके आऊंगे, आप तो दिखाऊंगे। तो आ लिया भाई अंकुश और रबड़ी ले आए भाई। रबड़ी ले आए हैं। बोले आधे घंटे में आइयो। बोले आधे घंटे में आइयो, बाकी सौदा इब्बे खुला नहीं। छोरी का ब्याह, छोरी का। छोरी का। बारात आओगी भाई, जब चालू करेंगे अटका। देख इसको भाई, तम टी शर्ट सवा रहा मेरे ती। पलट भाई। मन्ने तो देसी है। देख ले भाई। मन्ने तो देसी है। ले ले भाई, अपने खातिर तो ना कुछ कर सके ये। बाकी भाई, चल आज इनतै मैं जूस बना के प्या दूंगा। 4 बजे ही बुला लिए भाई मैंने, फिलहाल 3:30 हो रहे, इब मैं खाऊंगा रोटी, मिला आपने। खा ली थी थारे भाई ने रोटी, रोटी खाने के बाद आ लिया हूँ भाई मैं एक बार स्कूल में। स्कूल में तो क्या ये ना बोले, अक जूस पिया दे, तो इनका जूस बना के पियाऊंगा भाई। दुकान पर जाऊंगे एक बार, केले लेके आऊंगे और दूध की थैली। लेकिन यूवी आया नहीं भाई, यूवी ने बोल्या कि आऊँ मैं 1-2 मिनट, फिर हम इतने स्कूल में आके भाई एक चीज़ देखी हमने। देखते हैं भाई, आप फोकस हो गया तो वहाँ पे देखो भाई, देखो। भाई, टावर पे चढ़ रहा मेरा बंदा। मैं ये देखो भाई, टावर पे चढ़ रहा बंदा। भुइयां मारेगा भाई आज छोरा। घर पे इसकी रेंज नहीं थी तो यहाँ पे आ गया, भुइयां मारेगा आज तो। ठीक है भाई, चल मजाक नहीं उड़ाते भाई किसी का, क्या पता क्या काम करता हो भाई। एक चीज और है, इस धूप को हम तो पता नहीं क्या दिक्कत है। किस्ता नहीं मना, हनुमान तै घेरना पड़ा, हनुमान मेरी थोड़ा है, सूरज ने लगना है। लग गया हनुमान, दोबारा हनुमान इसने खा लेगा सूरज ने, जब ही धूप जाओगी। चल भाई, यूवी आ जाएगा, जब मिलेंगे आपने, ना तो हम यहाँ बैठे हैं। तो बैठे थे भाई, आ चुका यूवी, 1-2 मिनट बाद ही आ लिया था भाई। देख सको तम, यो रहा यूवी। इब जाओ भाई दुकान पे, जूस आप पीवेंगे। ये कह रहे कई दिन हो गए ना, कहते बनाना शेक बना के पे। 35 रुपए दे रखे हैं। ठीक है, इनके फिर रुपये भी ले लिए भाई। ठीक है, ये इनके रुपये के आ जाएंगे केले, और मैं ले आऊँगा फिर दूध को। फिर मिलते हैं आपको जब दुकान पर पहुँच जाएंगे। तो भाई जूस पीने का प्रोग्राम हो चुका कैंसिल। ये भी बोला कि शाम में पी लेंगे, अब प्रैक्टिस करके जाओगे ना, जब यहाँ तक पीवेंगे जब सही लगेगा जूस। एक ही बात ठीक है भाई, समझदारी वाली बात तो करने लग गया भाई, यूवी। इंटेलिजेंट। इंटेलिजेंट छोरा हो गया भाई। बाकी वो बंदा टावर पर चढ़ी रहा भाई, दिख दो आपने वहाँ पे, वहाँ देखो भाई, ठीक है। बोला फ्री फायर खेला, कुत्ते ने मारे, अपना काम कर रहे हो, ठीक है। तो भाई एक बार सोच रहा कि घर पे चले जा, हम जूते जाते पहर आऊंगे, प्रैक्टिस करेंगे आज। कोई साल जूते नहीं पहर रहा तीन मैं तो। ओ देख ले, उस बाटे की चप्पल पहर रहा हूँ। ठीक है भाई। छप दे। चल भाई, पहुंचे घर पे, जूते जाते पहर आऊंगे, फिर वापिस आते हैं स्कूल में। इतने एक दो बंदा और आ लेगा, अंकित वर्गा। भाई जूते पहर के आ लिया स्कूल में दोबारा ते, देख सको भाई तुम। थारे भाई भी पहरे जूते, अंकुश पहर के नहीं आया भाई, यूवी पहर आया है। अंकित भाई ट्यूशन पे जा रहा, अंकित ने भी गए थे बुलान, आ जाएगा भाई वो ट्यूशन पे था। इवन की कराऊंगा बॉलिंग की प्रैक्टिस। आपका याद हो, मैंने एक बार चैलेंज लिया था कि अंकुश तै बॉलिंग सिखाऊंगे, तो ये अंकुश तै बॉलिंग सिखाया करेंगे भाई, हाथ घुमाई बॉलिंग या ओवर the wicket किया करें जिन्हें, ठीक है। जाड़े देख सको भाई तम, अब देखो तो हम एक दो दिन बाद सही हो जाएंगे, फिर अपनी डाइव कैच की प्रैक्टिस होया करेगी। चलिए फिलहाल थोड़ी देर खेल रहे हैं यहाँ पर हम। भाई कर दिया प्रैक्टिस चालू, आप तै बताया था बहुत देर के लग रहे प्रैक्टिस करने, पसीने आप टी शर्ट पे देख सको। बाकी अरे भाई आज बताया था तो चैलेंज एक्सपेक्ट कर रहा था जो अंकुश करन लग रहा है बॉलिंग। यहाँ आ ही रहा भाई अंकित, यू भी जा रहा भाई एक बार दुकान पे, आ जाएगा वो भी 2-3 मिनट में, ठीक है। बाकी आप पसीने देख सको मेरे भी और इनके भी, ठीक है। लीलू भी आ गया भाई, पूरा भाई आ गया। चल यू भी आने वाला होगा भाई ये 2-3 मिनट में। तो करा दी इनकी बॉलिंग की प्रैक्टिस और इनका रिमांड भी तार दिया। बताई थी जो मजाक में खेला उसका लग गएंगे। एक इसका लग गया है, एक लग गया यूवी का। अंकित ने बढ़िया करी तो अंकित बच गया। ईब कराऊंगा इनकी फील्डिंग की प्रैक्टिस। जो आपने एक कटोरी ही दिख रही है, यहाँ खड़े होंगे और मैं बॉल बगाऊंगा कोई सी कटोरी धोरै, इन्हें डाइव मार के रोकनी है, ठीक है। चल इनकी आप प्रैक्टिस भी करा दूँ, पसीने तो बहुत आ रहे, आप देख सको हो, इनका भी नुआ है भाई। बाकी उस साइड बच्चा की पार्टी चल रही है, लेकिन ये तो दूर हो लिए इन चीज़ ज़्यादा। चल इनकी प्रैक्टिस करा दूँ मैं। तो भाई कर ली आज की प्रैक्टिस पूरी, इब जाऊँगे भाई यहाँ तै। पसीने आप मेरे भी देख सको हो, अंकित का भी, यूवी भी आने लग रहा है भाई। अंकुश घर पर जा लिया, उसके मम्मी पापा ने बुला लिया था। आपने मिलेंगे भी यहाँ तै जाते हुए। बाकी जैसा मैंने कहा था कि चैलेंज एक्सपेक्ट करया मैंने भाई, 3 महीना में इन्हें इसी क्रिकेट सिखा दूंगा मैं, ठीक है। चल भाई, जब यहाँ तै जाऊँगे जब ही मिलते हैं। क्या लिया है यूवी, देख सको आप मेरे पीछे ही है जस्ट ये रहा। सॉरी ब्रो। ठीक है। अमित भी है भाई, अंकित का भाई। इब यहाँ तै जावा भाई, ज़्यादा भाई प्रैक्टिस कर ली है। इब यहाँ कोई काम नहीं म्हारा, इब जाऊँगे भाई दुकान पे, बताया था एक जूस की कह रहे हैं, तो मिला अपने दुकान पे पहुँचे बाद। भाई ले आए हैं केले कूले, ये भी थे भाई अपने गेला। यो रहा यूवी, यो रहा अंकित, ये रहा भाई अपना सौदा। चल घरां पहुँचे बाद मिले। भाई जूस बन के तैयार है। ये। दे ले भाई, ये रे सारे। भाई। यू भी अपने भाई पीछे। थोड़ा पी के देखूं। यू क्या हो रहा है? किसा बन रहा? बढ़िया बन रहा है, इन्हें टूणा कर रखा है गलत। चल भाई, पी ला हम भी सारा शेक जूस जा से, फिर मिला आपने जूस पीने के बाद। पी लिया तुम्हारे भाई ने शेक, मन्ना मन्ना नहीं भाई। इनने तीनों ने। किसा लग रहा है? थोड़ा बोल ले। ठीक है भाई, ये रे। चल भाई, मैं व्लॉग ना रखूँगा कंटिन्यू। ये तीनों आपने मिलेंगे कल सुबह। चल भाई, एक बात कह दे, तब तक के लिए राम राम भाई सारा ने। सारा भाई, भाई जूस पी का मैच नीचे देखने लग रहा था, साइड में बरात आ रही भाई। देखो अंकित और भी, अंकुश और भी गए थे। आओ भाई, डीजे की आवाज़, नाचे तारा भाई। ठीक है भाई, थोड़ी थोड़ी आवाज़ आ रही है, ज़्यादा नहीं आ रही है। थोड़ी देर पहले भाई यहाँ बम भी थे, लेकिन भाई जैसे ही मैंने कैमरा ऑन करया वो बंद हो गए थे। आप तो दिखाऊंगा, ठीक है। थोड़ी सी क्या नहीं करा, एक बम फुटता है दिखा, वही आया था। बहुत देर के बज रहे थे, लेकिन मैंने नेट कैमरा खोल्या भाई, बहुत ही लेट। गाने बज रहे भाई, ओए गाने सुनो भाई। संसार मन्नो। चल भाई, तो बस दे होंगे, मिलूँ थोड़ी देर में। अंदर बैठ के मैच देखने लग रहा था, बम फिर बजने लग गया। एक यार तो दिखाऊंगा तुम्हें, एक देख, एक यार तो पहले भाई। देख भाई, ये चल रही है, चल रही है। ओ यार, बंद, बंद हो, बंद हो गया भाई, एक और। चल रही है भाई। चले तो चलते रहूंगे, बहुत हवा इनमें, ठीक है। चल भाई, मैं आज के इस व्लॉग को कर देता हूँ यहीं पर ख़त्म। इंडिया का भाई मार रख्या आज, 250 प्लस रन जाओगे, 247 तो ही लिए थे, ठीक है। तो आज के इस व्लॉग को हम करते हैं पर ख़त्म। आपको मेरा आज का व्लॉग कैसा लगा, कमेंट में ज़रूर बताएं। वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लाइक करें और शेयर करें। आपको मिलता हूँ मैं कल, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।